ओम शांति। कोटों में कोई विशेष चुने हुए कांटों से फूल बनने वाले या बनाने वाले? कांटों से फूल बनने वाले या बनकर फूल बनाने वाले? बनकर बनाने वाले। नई दुनिया के मालिक, शिव बाबा के बालक, जिन्होंने हिम्मत का कदम उठाया है, घर परिवार को छोड़ के आए हैं, राजभाग लेने आए। किस लिए आए हैं? राजभाग लेने वाले। घर परिवार के संघर्ष और परीक्षाओं को पास करके आए हैं या अभी कर रहे हैं? पास करके आगे या कर रहे हैं? क्योंकि यहाँ पहुँचना, बैठना साधारण बात नहीं है। एक बार, दो बार तो कोई भी आ जावे, लेकिन यहाँ पेपर पास करने पड़ते हैं। यहाँ लगातार बैठने के लिए पेपर पास करने पड़ते हैं। तो जो आप निरंतर आ रहे हैं, वो तो पास विद ऑनर हुए कि उन्होंने पास कर लिए, रोका टोकी की, टोक टाक से बाहर हो गए ना। तो लेकिन बाबा कहे, जब तक पढ़ाई है, तब तक परीक्षाएं भी होंगी। ये क्यों है कि परीक्षा बंद हो जाए और पढ़ाई चालू रह जा? ना, पेपर अंत तक आते ही रहेंगे। क्योंकि जब तक सारे कांटे दूर नहीं हो जाएं, तब तक फूल नहीं कहेंगे ना। अर्थात जब तक विकार नहीं जाएंगे, तब तक पेपर आवेंगे। लेकिन भाग्यशाली तो हम सब मानेंगे ही अपने आप को, क्योंकि हमें पता है हमें पढ़ाने वाला कौन है, कहाँ से आता है। देखो, हम सब तो यहाँ आसपास से ही आते हैं, लेकिन हमारा टीचर कहाँ से आता है? परम धाम से। उससे आगे तो कोई जगह है कोई नहीं। लोक बदल के आता है, तीसरे लोक से आता है, और हम तो यहीं से आते हैं। तो दूर से आवे, बगैर फीस पढ़ावे, कुछ लेता तो नहीं ना। जिसका शरीर है नहीं, वो के लेगा, किस लिए लेगा? इसलिए ये काम, और पढ़ा के बनाता क्या है? देखो ना, इस दुनिया में पढ़ के कोशिश करते हैं बहुत, ट्यूशन लगा के पढ़ के, भाई अच्छा पद मिलेगा, क्लास 1 अफसर बन जावांगे, ज़्यादा से ज़्यादा इतना है। लेकिन शिव भगवान तो दुनिया बदल के, उसको बढ़िया बना के, नरक को स्वर्ग बना के हमको राजा बना देता है। ऐसा कभी कोई कर नहीं सकता। तो वो हम बन रहे हैं। इस चीज का खुशी रवै है, हर समय रवै है, कोई किमे कहवै जब भी खुशी रहवै। इसलिए बाबा कहे, खुशी नहीं जाणी चाहिए, कोई किमे कही जाओ। बस, तो किसे का कहे सुने का असर ना हो, नहीं तो कोई बात कह दे तो लाग जा है ना, कांटा लग जा। लेकिन कांटा लागे नहीं, यू प्रबंध भी बाबा ने बताया। कौन सा बताया बाबा ने? जैसे अपन जनवरी माह शुरू होया तो ये बताया था भट्ठी करण की। तो की होगी आपने, या भी कर भी रहे होंगे, क्योंकि ये एक जनवरी मास की बात नहीं, ये तो लगातार चलने वाली चीज़ है। क्यों है? क्योंकि मौत का कोई भरोसा नहीं। और जाणे से पहले म्हारी तैयारी हो जाणी चाहिए इसी, कोई किम्मे कहो असर ना हो। बेफिक्र, बेअसर, ऐसी हमारी अवस्था हो जाए। वा क्यूकर होगी कि हम इतने शीतल शांत हो जावां, कोई किमे कही जाओ, असर होए नहीं। हो सके है ऐसा? और कच्ची अवस्था होगी तो एक बात भी थोड़ी सी कंधे लाग जाएगी, और इसी लाग जाएगी, फिर योग्य ना लागण दे, नींद भी ना आण दे, भूख भी ना लागण दे, इसी लाग जा, अक मेरे ते कही किसी। तो हम तो फूल बणे जावां, लेकिन कि कोई कांटा हो वो लागे भी कोनी म्हारे। जिसके लिए बाबा कई बार कहे, ना दुख दो, ना दुख लो। देवां तो कोनी, या तो तैयारी है। जो देवता बनने वाले होंगे वो दुख तो किसी ने दे कोनी, क्योंकि वो तो डबल हिंसक हो जाएंगे। मन से, वचन, कर्म से किसी को भी इसी बात, इसा कर्म क्यों करां कि अगले के दुख हो। ये तो भी एक साइड अपनी तरफ की, लेकिन दूसरी साइड आले और कितने हैं, घर में भी हैं, गाल में भी हैं, रिश्तेदार में भी, सारे भरे पड़े हैं। वह करें तो बाबा कहे दुख लो ए ना। तो यू इसका प्रबंध भी तो करना पड़ेगा। ज्यूकर गाड़ी लेवां हां, चलावां हां, भाई अपनी तरफ तो हम ध्यान राखां, साइड पर चलावां, संकेत का ध्यान राखां, पर अगला सूड़ी आंदा हो तो। हाँ, क्योंकि भिड़ाओगा तो नुकसान तो म्हारे भी होगा। तो इसा यो है, जाब्ता हमने इसा रखना है, दूसरा कह के छिक लो और म्हारी खुशी खत्म ना हो। तेरी माँ बावली होगी, या बावली होगी। हाँ। भी आ जाओ, सारे होंगे। हाँ, हाँ। हाँ, कहेंगे। ये भी चुभन की बात कहनी है। ना, ना, बावले तो हम भी आ जाओ। हाँ। भगवान पे जाओगे तो बावले। बिल्कुल, न्यू कहेंगे और बाहर के क्यों, घर के कहेंगे। घर के तो कोई कहेंगे। जबकि सारा करया धरया भुला दिया, घर बसाण में के कोनी करया? एकला आदमी पा तो बसे ही कोनी, महीना कोनी लिकड़े। जब कहावत है ना, बिला जावे है तो इतना पानी भर जाइए, इतनी रोटी पहुंच जाइए। हैं? पंजाबी में एक कहावत है जी। हाँ। शर्म ताणी जाणी चीज है, बंदा ढीठ होना चाहिए। तो पर ढीठ बन जाओ। तो उसका सकारात्मक तरीका अपनाना। बाबा ने कहा कि तुम अपने स्वरूप में स्थित होना सीख जाओ। अपना स्वरूप, मैं आत्मा शांत स्वरूप हूँ, अपना स्वरूप। एक तो बात सुन ली, पहली है ज्यूकर पहला पाठ है कि मैं शरीर नहीं हूँ, आत्मा हूँ। या सुन ली। और शरीर छूटे तो भी मेरा किमे नहीं बिगड़े, क्योंकि आत्मा दूसरा शरीर ले लेगी। ये तो हुई ज्ञान का पहला पार्ट है। एक तो है सुनना, पर सुन्या तो मौत का डर के दूर हो जा है? मरदे आने मरण का डर तो रह जा है, लेकिन स्वरूप में टिकना, एक सुनना, समझ में आणा, एक स्वरूप बनना, अनुभव हो जा। अनुभव ऐसा हो जा कि भाई शरीर है, पड़्या है और मैं इससे न्यारा हूँ, मेरा किमे नहीं बिगड़ रहा। या अवस्था बनेगी ना, जब पार पड़ेगी। इसा लागना चाहिए कि मैं इब शरीर में प्रवेश करके इससे काम दूँ हूँ, अर इब इसने आराम दे दूँ हूँ, मैं इससे अलग हो जा। यू अभ्यास होगा जिसा भट्ठी में बताया था। भट्ठी में मेन के बात बताई थी, एक तो एकांत पकड़ो। तो जिसने भी करया होगा, एकांत सेवन करया होगा, थोड़ा सा मनोबल की जरूरत है, उस खातिर के कोई पीसे धेले का प्रबंध करना है कि भाई छोरी ब्याहनी है तो इसका इतना भी इंतजाम करना पड़ेगा। एकांत खोजण खातिर, एकांत सेवन खातिर के प्रबंध करना है किमे? बस थोड़ा सा कई डरदे डरदे रह जा, कदे घर के के कहेंगे, या न्यारी क्यों बेटी, न्यारी क्यों रहन लागी। एक डर सा हो गया मुँह, अननोन डर सा। अक कदे कोई किमे कह दे, तो आप इस डर ते ऊपर लिकड़ गए थे, एकांत ढूंढ लिया। पहली सीढ़ी है एकांत, क्योंकि या वो बताई थी कि घर में आपकी कीमत भी बन जाएगी। सबके में रहना कोई बढ़िया बात कोनी, और बुढ़ापे में भी कई बार न्यू लागे है, वे बुढ़ापे में और कौन करेगा सेवा, की जरूरत पड़ेगी। बालकां में रह जाओ, बेटियां में, पोत्यां में, बहुआं में, ना, वो बुढ़ापे ने खराब कर देंगे। या सबसे भूंडी गलती है, उनका मैं नहीं रहना। सुखी जब रह सकोगे, मैं रह लोगे तो आपने दबाव में रहना पड़ेगा, कई ढाल का दबाव हो जाएगा, रहन का स्वाद ना होवे। एकांत में रहो। और दूसरा, एकांत में रहोगे तो मौन तो आप पे घटित हो जाएगा। एकला आदमी किससे बोलेगा? एकला बोलेगा तो उसने तो न्यू कहेंगे, बेकड़ा है। तो एकांत और फिर मौन, ये दो चीज साध लोगे ना, तो आधा काम पूरा हो गया आपका। फिर आप चलो अंदर की तरफ। मौन तो हो गए, मुंह बंद हो गया, और वो भी बुढ़ापा में कई चीज काम की हुए हैं। दिखण में फर्क आ जा, सुणन में फर्क आ जा, आ जा है ना, यो होएगा। ये कोई बीमारी नहीं है, ये बुढ़ापा के लक्षण है। ये तो आवेंगे, बीमारी नहीं है कि दे इन खातर दवाई लेने लग जाए। और ये फायदे की चीज है, क्योंकि इसका मतलब प्रकृति ने इसे ढंग ते बनाए हैं हम शरीर, कि ज्यों ज्यों एज बड़ी हो जाए तो इसने फालतू दिखण की जरूरत कोनी, देखण की जरूरत कोनी। इसलिए मददगार हो है कि किमें आपे कम दिखण लाग जाए। इसने घणी और किसी की सुनन की जरूरत कोनी। यो ऑटोमेटिक सिस्टम है। लेकिन जिसने भगवान का ज्ञान कोनी, उसके लिए तो ये मुश्किल हो जा, ए ए करी जा। और जिसने ज्ञान हो जा, वो है ना सुने, ना सुनन दे, जरूरत के है? किसे पास सुनाने से के? घणी चीज सुनेगा, घर क्यां के कामां में पाँव फंसाओगा बीच में खामखा, फिर किमें न किमें सुनना पड़ेगा। इससे बढ़िया उसने न्यू हो जाए, ले न बाबा याद करण में तो किसे का के सुनना है और कौन देखना है, ये फायदा करेंगे। और तकरीबन इसमें 90% तो बड़ी उम्र के आवे हैं, भाई हों चाहे माता हों। तो उनके लिए तो ये बहुत बढ़िया है, इससे बढ़िया कोई चीज़ नहीं। असली जीण का स्वाद है बुढ़ापे में आओगा। मन्ने तो ये बड़ा मजा आ रहा है। कोई नहीं, दीदी है, खाना बना के स्कूल में चली जा, मैं एकला रहूं। और रात तो सबकी अकेली होए है, जल्दी सो जावे, किसे तो और सोवे इतने तो अपनी घणकरी नींद करे होए ले पूरी, और सोवे जब जाग जा। यू खेल करके देखो, बड़ा मजा होगा। नींद भी कम हो जाए, या भी फायदे की चीज है। क्योंकि आपां ने तो नींद में टाइम गया हो तो गया, अड़ा जागा हो तो उसमें के काम आओ? कोई हम जमा कर सकां उसमें? कुछ नहीं। इसलिए नींद कम होना बुढ़ापे में या भी बड़ी काम की चीज है। मैं तो 3 घंटे सोऊं हूँ बस, जरूरत है कोनी कितना टाइम। इसका मतलब उनकी उम्र बढ़ जाए। एक आदमी तो दिन में 12 घंटे जागे, 24 घंटे में तो, और एक आदमी 18 घंटे जागे, उसकी उम्र डेढ़ी नहीं होगी? जागने का नाम गिनती में आओगा उम्र का। एक आदमी जो सोया पड़ा रहा, उसकी के उम्र में गिनती करोगे उनने? उसने बेरा है के हो रहा है? जीवन का मतलब तो जिसमें पता हो, जागरूक हो। तो इसलिए कम सोना ये भी बड़ी काम की चीज है। जल्दी सो लो एक बार, और सोवे जब जाए, आपे जाग खुल जाएगी। फिर अपना अपना बाबा और मैं, मैं और बाबा दोए होने हैं। यह तैयारी है, जाण तै पहल्यां और सब दूर हट जाने चाहिए। वा मौत सब तै बढ़िया होगी। नहीं तो किसे कसे ते लगाव अगर रह गया तो वो मरदियां नहीं सेधेगा। पहले तो बेरा कोनी पटे, लेकिन मरदियां नहीं वो खींचेगा, पकड़ेगा। ना तो मौत में कोई दिक्कत कोनी, शरीर छोड़ने में कोई घणी परेशानी नहीं है। परेशानी वा है कि आड़े की चीज हमने बांधी रख, आए छूटेगा, वो भी छूटेगा, वो भी। दादा, मौत में से तड़प रहे लोग पड़े पड़े, 2-2 महीने हो गए, उनका जी ए कोनी लिकड़ता। परेशानी तो सब। हाँ, तो परेशानी के वो लिकड़न ना दें। किसे का धन में पड़ा रहे, किसे का संबंधां में, परिवार आळां में, बेटे पोतरां में, उनमें अटक्या रहे। तो वो कितनी बुरी बात हो है। नहीं तो पुराना शरीर हो गया, छोड़ दिया। पुराना कपड़ा काढदे आणी भी जिसने दिक्कत होंदी हो, तो वा खामखा की परेशानी है। तो उसका इलाज यू है, ऊँ तो न्यू सोचे भाई, भगवान तो बेरा नहीं पाट्या, ये हैं, ये भी छूट जाएंगे, तो दुख तो माने है आदमी, लेकिन भगवान मिला पाछे ही उस धोरे जाण लाग रे। फिर के डर सै, आड़े आळे तो काम के कोनी, और थोड़े बहुत काम के लागदे हो, उसका इलाज है, उसने ज्ञान सुनाण बैठ जा। जरूर उचित सुने तो ठीक सै, यू काम आओगा आगे भी, अगले जन्म में काम आवेगा। और ना सुने तो पैंडा छूट्या, उसका नहीं देखण की के जरूरत है, उसने याद करने की के जरूरत है। आसान हो गया ना। म्हारे पास यू तरीका भी है ज्ञान, ज्ञान पैंडा छुटाण का भी एक तरीका है। यू ला के देख्या करो, खेल का के भेड़ का, सुना है ना? खेल का उसने अपने कानी टाल ले, ना तो उससे दूर हो जा। ऊपर ते ना होया जा तो मन ते तो होए जा, सारा मन का ही खेल है। तो